तो भाई इयो है पन्नालाल। हवे। बीजो तबीयत वगैरह तो ठीक है न थोरे? ओ, ठीक ही है। बीजो कई काम काज चले? कोई नी, बैठा बैठा मैं। सर्दी बीजी केड़ी पड़े? ठीक ही है। ठीक तो कीकर, मापे है, घणी पड़े? हमें 2-3 दिन है, घणी पड़े। हाँ, हुओ जणो दो गुदड़ी ओढ़ना पड़े, है नी? हाँ सर। तो आपे आज बात करो एक भाग्य हाँ। और मिनखपणे री। ओहो। संसार रे मो पुरुषार्थ मोटो है या भाग्य मोटो है? हाँ। आ बात आपे करो तो बहुत ही सुंदर बात है। हाँ भाई। तो राजा भोज, राजा भोज उण राजा वीर विक्रमादित्य रे सिंहासन माथे बैठने वास्ते जावे। और उठे जावे जणो वे पुतलियों हर बार हंसे। अरे। के राजा, आप इण सिंहासन ने योग्य हो ही नहीं। हाँ, हाँ। इण माथे राजा वीर विक्रमादित्य बैठता। हाँ, हाँ। और वे सत्य रो न्याय करता। हवे। सत्य बात बतावता। हाँ भाई। एन आप अगर इण माथे बैठना चाहो तो हेंगों पहला तो आप इण सिंहासन ने योग्य बणो। हाँ भाई। और सत्य बोलणो और सत्य रो न्याय करना सीखो। ओहो। तो एक पुतली उणने बात हुणावे। हाँ भाई। के राजा वीर विक्रमादित्य बे केड़ा सत्य हा और बे सत्य रो न्याय कीकर करता। हाँ भाई। बा चीज मैं आपने आज हुणावूं। अरे। और आप हुणो इने, हाँ भाई। हुणो जणो आपने ठा पड़ी कि बे सत्य रो न्याय कीकर करता। हाँ। तो बा पुतली राजा भोज ने बात हुणावे है। हाँ भाई। कि एक बार अरे। पुरुषार्थ के मैं बड़ो। हाँ भाई। और भाग्य के मूं बड़ो। ओहो। दोनों रे मूं एड़ी बड़ी लड़ाई हुई। हमें बोरो न्याय नी करे जड़ तक तो बोने कहूँ ठा मोटो कुण है। हाँ भाई। बहुत ही बड़ो रूप ले लियो उण लड़ाई। हाँ भाई। तो बे फिरता फिरता जटे जटे फिरे। हाँ भाई। के भाई म्हारा दोनों में मोटो कुण है? हाँ भाई। भाग्य के हूँ मोटो हूँ और पुरुषार्थ के हूँ मोटो हूँ। अरे। पुरुषार्थ के अगर मिनख पुरुषार्थ नी करे तो उणने चीज प्राप्त नी वे। हाँ। और भाग्य के एक भाग्य अच्छो वे तो उणने चीज पुरुषार्थ करनो को पड़े नी, बा प्राप्त हो जावे। हाँ भाई। तो बहुत ही बड़ो झगड़ो होयो जणो बे उठूं बहता बहता देवराज इंद्र कने गया। हाँ भाई। देवराज इंद्र ने कह्यो, भाई मोरो न्याय करनो है। अरे। और देवराज इंद्र बोने दोनों ने देखन राजी होया। हाँ भाई। के आपणे तो आज भाग्य न पुरुषार्थ दो ही मेहमान आया, दोनों ने एक इंसान रो रूप धर्यो सा। हाँ भाई। और देवराज इंद्र राजी होन स्वागत करियो। कह्यो, आज मोरा हच्चा भाग है, बहुत ही सुंदर अच्छा भाग है जको मारे घरे मेहमान आया है। हाँ भाई। भाग्य और पुरुषार्थ। ओहो। तो बोने बैठाया, लेकिन बे बैठा नी। हाँ भाई। कह्यो, भाई मैं बैठो जितनी तो मने टाइम है कोनी। हाँ, हाँ। मोरो एक न्याय करनो है। अबे। मोरो न्याय ओ करनो है कि पुरुषार्थ के के मैं मोटो हूँ, भाग्य वो कहे कि भाई मैं मोटो हूँ, तो मोरो दोनों में मोटो कुण है? हाँ। अगर किणी चीज भाग्य हूँ मिली वे, हाँ। तो वो के भाग्य बड़ो है। हाँ। और किणी पुरुषार्थ करने हूँ चीज मिली है, तो वो के पुरुषार्थ बड़ो है। लेकिन आप राजा हो, हाँ। आप देवताओं रा और स्वर्ग अधिपति हो, हाँ भाई। स्वर्ग रे आप राजा हो, ओहो। आप मोरो न्याय करो। हाँ भाई। देवराज इंद्र ही मन रे मो असुंभो करण ढूका। ओहो। और विचार में पड़्या। हाँ भाई। अगर भाग्य ने मोटो बतावो तो पुरुषार्थ है जको आपों नाराज हो जाई। हाँ भाई। और नाराज हुए जणो आपे कोई भी सच्चो काम करो, हाँ भाई। तो अपनो काम सफल नी वे। ओहो। क्योंकि पुरुषार्थ भेळो नी रही तो अपनो काम सफल वे कोनी। अगर पुरुषार्थ ने मोटो बता दें, हाँ भाई। तो अपने भाग में कोई लिखी चीज बा अपने भाग्य मिलण दे कोनी। ओहो। तो इयों करो, आप ने दोनों ने अठो पोंतरा एक बार आगे मेल दो। तो इंद्र भगवान कह्यो, आपरो न्याय हूँ नी कर सकूं। हाँ भाई। आप न्याय कराओ। अन पृथ्वी माथे एक राजा है, हाँ भाई। राजा वीर विक्रमादित्य। ओहो हो। वे देवता रो भी न्याय करे और अच्छा न्यायिक राजा है। हवे। और बे न्याय करी निष्पक्ष। ओहो। किणी पक्ष नी ले। हवे। तो आप यूं करो, आप जाओ देव उठे जको वीर विक्रमादित्य रे नगरी में। हवे। वो राजा आपरो न्याय जरूर करी और उणने धके आप आ बात बता दीजो। हवे। तो पुरुषार्थ और भाग्य दोई मनुष्य रूप धारण कियोड़ो हो। हवे। बे उठूं रवाना होया, सीधा उज्जैनी शहर आया रा। ओहो। जठे राजा वीर विक्रमादित्य राज करया। हवे। और राजा वीर विक्रमादित्य कने आ। हाँ। और राजा ने कह्यो, राजा, मैं आपरे कने कोई काम आया हूँ। ओहो। तो राजा मन में राजी होया, आप काम आया हो न आप मने दर्शन दिया, बहुत ही बड़ा म्हारा तो जीवन सफल वे गयो। ओहो। तो स्वागत करियो और बैठाया। हवे। और राजा ने कह्यो, राजा, म्हारो न्याय करणो है, पहली बात तो ओ है। ओहो। म्हारो न्याय ओ करणो है। हवे। पुरुषार्थ के मैं बड़ो। हाँ। और मैं कूं मैं बड़ो। ओहो। तो म्हारे दोनों में मोटो कुण है? हवे। सोट मोट री बात आप मने को तो मने ठा पड़ जावे। हवे। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, भाई भाग्य ने बड़ो बताऊं तो भाग्य राजी हो जाई, पण पुरुषार्थ आपां हूं रूठ जाई। और पुरुषार्थ ने मोटो बताऊं, हाँ, तो भाग्य नाराज हो जाई। ओहो। हमें उन दोनों ने उत्तर कीकर दो? हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो कि आपरो उत्तर मैं जरूर देहूं। हाँ। है, आपने जो थोड़ो टाइम। राजा वीर विक्रमादित्य विचार कर मन में होच कियो। हाँ। अगर सीधो आपां ने जवाब दे देवों, हाँ। तो दोनों में एक नाराज होई है, इण हकीकत रो कऊं ठा पड़े। ओहो। पहला आपे इण चीज रो तार काढ़ो। हाँ। इण संसार में मोटो कुण हो सके? ओहो। अब तार काढ़ो जणो आपणे ठा पड़ जाई। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य बोने दोनों ने कह्यो, हाँ। सुणो भाग्य, हाँ। पुरुषार्थ आप भी सुणो। हाँ। आप दोनों हूं विनती है, हाँ। आप जो म्हारे कने आया हो, मैं अण बात ने हुणी और आपरे सोट मोट रो न्याय, ओहो। 6 महीनों आपने मैं कह दूं। ओहो। 6 महीनों तक आप इंतजार करणो पड़ी आपने, और 6 महीना बाद आपने अण चीज रो जवाब दे दूं। हाँ। तो उठूं पुरुषार्थ और भाग्य उठूं निकल गया, रवाना वे गया। हाँ। है, अड़नू राजा वीर विक्रमादित्य कई कीनो है। हाँ। 6 महीनों रो टाइम तो दे दियो, हाँ। लेकिन हमें 6 महीनों जवाब तो कठूं लाणो पड़ी। हाँ। तो आप मन में होचता होचता एक विचार आयो। हाँ। कि आप वो जवाब लेवण वास्ते कठी घूमने बाहर निकलो। हाँ भाई। तो राजा वीर विक्रमादित्य एक साधारण आदमी रो भेष कियो। हवे। है, वो भेष कर आपरी जनता में घूमणा शुरू किया। ओहो। घणा दिन घूमतो, घूमतो, घूमतो कोई मन रे मों संतुष्टि वे जेड़ो जवाब नी मिल्यो। ओहो। हमें जैसे कि आप कोई न्याय करे तो हमलो संतुष्ट वेणो चाहिए, और संतुष्ट वे जेड़ो न्याय वोने मिल्यो नी। हाँ भाई। इण वास्ते आपरी नगरी छोड़ और आड़े पाड़े जकी नगरियों ही नी मोटी मोटी, हाँ भाई। उण नगरी रे मों घूमणा शुरू होया। ओहो। हमें उठे फिरतो, फिरतो, फिरतो कोई समाधान नी निकल्यो। हाँ भाई। बेतो, बेतो। हाँ भाई। एक दिन रस्ते रे मों कोई मोटो व्यापारी मिल्यो। ओहो। और साधारण भेष कियोड़ो अगर व्यापारी ने ठा पड़ जावे कि ए राजा वीर विक्रमादित्य है, हाँ भाई। तो व्यापारी डर जावे। ओहो। अरे राजा वीर विक्रमादित्य रो तो ठरको अलग हो सा। हाँ सा। राजा उण व्यापारी रे कने गया। हाँ भाई। व्यापारी धके हाथ जोड़ ने बैठा। कह्यो, मैं तिरसो हूँ, पहला तो म्हारे पाणी पीणो है। हाँ भाई। व्यापारी रे आदमी उणने पाणी पायो। ओहो। कह्यो, आप कुण हो और हिदूर जावो और कठूं आया? हाँ। आपरो मुंडो मने हूरमो लागे जोरदार। हाँ। और मने इयां आपरी रेख में क्यों लागे कि आप कोई राजा हो? हाँ। राजा वीर विक्रमादित्य के, नहीं, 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 मैं कोई राजा नहीं हूँ। हाँ। मैं तो एक साधारण आदमी हूँ। ओहो। और बिल्कुल फ्री हूँ। हाँ भाई। न तो म्हारे कने कोई काम है। ओहो। और न म्हारे कने कोई धंधो है। हाँ भाई। एकदम फ्री फिरूं। हवे। आपरे कने अगर कोई काम वे, हाँ, हाँ। तो वो काम मैं कर लूं। हवे। व्यापारी देख्यो, अरे म्हारे कने बीजो तो कईं काम है कोनी। देखो पन्नालाल कने जरूरत नी वे तो वो आदमी ने कईं करे। हाँ। कहे थूं काम कईं करे? हाँ। तो राजा मन में विचार देख्यो, भाई हैंग काम करे जका काम करो तो अण कने आदमी घणा ही है। ओए। राजा कह दियो, ओए। मैं काम ओ करूं, ओहो। जको कोई नी करे। ओहो। व्यापारी देख्यो, अरे कोई नी करे जको काम राजा है जको वो आदमी करे है, हाँ। तो इण आदमी ने अबे राख लो। ओहो। अबे उण विक्रमादित्य ने उण तो ओळखिया नहीं। हाँ। एक साधारण आदमी जाण, एन, हाँ। आपरे आगे नौकर राख दियो। ओहो। और आपरे व्यापारी आपरे कने कने राखे उणने। हाँ। कह्यो भाई, कोई नी करे जको काम करे, कदे अपणे एड़ो काम पड़ जाई, हाँ। तो अपणो काम वो कर ले। हवे। अबे पन्नालाल उठूं बे रवाना होया। हाँ, हाँ। वो व्यापारी धंधो केड़ो करे, हवे। अठूं माल भरे, हवे। और समुद्र पार होमली तीर ले जान उठे वो माल खाली करे। ओहो। और समुद्र में कठी कठी वस में टापू हा। हवे। और उण टापू रे माथे तो वो रात रहतो। हवे। एन पासो उठूं नाव खड़कता जको दे होमली तीर। ओहो। उठूं पासो माल भरता, पासा अण तीर आता परा। हवे। ओ लंबो धंधो। तो एक समय समुद्र में बे जावे। हवे। जावतो जावतो वस में एक एड़ो टापू आयो, अन टापू रे में उठे नाव रोकी। हवे। उण टापू रे में, ओ। एक नगरी ही पन्नालाल। हवे। बहुत ही सुंदर नगरी ही। हवे। और उण नगरी रो राजा हो नी, हाँ। वो राजा वीर विक्रमादित्य ने हैंग ओळखे। ओहो। तो उण टापू रे माथे बा नाव रोकी और बे आपरा लंगर उठे खड़ो कियो, सब उठे रुकिया। हाँ। आपरा आदमी वगैरह आपरो सामान जको भी साइड में लियो, हाँ। एन रोटी पानी बनावे। ओहो। उठे को व्यापारी लोग जठे भी कोई भी नगरी में उतरता नी, हवे। सबऊं पहला, हवे। उण राजा रे कने जावता। ओहो। के राजा, आपरी नगरी में मैं आज अठे ढालो दियो है। ओहो। रात भर तो मैं अठे रुकूं। हवे। दिन उगती मैं अठूं जाता रहा। ओहो। तो बे राजा कने गया और राजा कह्यो, भाई, आपरे ठहरणो वे ना, आप व्यापारी हो। हवे। तो आ नगरी वास्ते अन आपने रुकणे वास्ते आपने मना नहीं है। हाँ। आप भले ही ठहरो। हवे। अन नगरी में बैठा रहो और दिन उगे आप सावो जणो आप नहीं रटो, रवाना हो जासो। ओहो। तो पन्नालाल बे उठे रात भर रुकिया है। हवे। दिन उगो अन आपो आपरो सामान वो मों राखण ढूका, बा नाव है जो कादे में फंस गई। ओहो। उण व्यापारी री नाव ही बा कादे में पूरी काबू वेगी। अरे। बा जहाज उठे काबू हुई न उण व्यापारी कह्यो, भाई, आओ चार-पांच जणा जको धक्को ठोकण बाहर काढ दो। ओए। जद तक ही वो राजा वीर विक्रमादित्य उण धक्को ठोकणे नी उठ्यो। ओहो। बे धक्का दिया तो ही बा कादे मूं नाव बारे निकली कोनी। हवे। नाव बहुत बड़ी ही। हवे। और उण में सामान ही घणो भरियोड़ो, कादे में घणी फंस गई। आहा। अरे पन्नालाल, पग परो दबे कादे में, तो बो ही बहुत दोरो निकले। हाँ। तो नाव कादे में क्यों निकले? हवे। कादे में पग फिसल जावे, लारे हरक जावे, कादे में आदमी आ पग डूब गया। हाँ। बा नाव नी हरकी। हवे। टापू रे किनारे किनारे कादो हो। हाँ। अब देखो, 10 जणा, 20 जणा, 30 जणा, 40 जणा बुलाया, राजा कने गया। हाँ। राजा ने कह्यो, राजा, मारे नाव, आपरा आदमी भेजो। हाँ। और मारे नाव निकला। हाँ। तो राजा 50-60 सैनिक भेज्या। बे सैनिक ही उठे रोंडू खोस मो घाल घाल गलोणां न खोसी नाव ने। हाँ। पण नाव नी खंसी। अबे। थाकन व्यापारी कह्यो रे, अपणे भळे नौकर है नी। हाँ। उण कह्यो, कोई नी करे जको काम मैं कर ले। हाँ। ओ काम केणो ही नी होय। होयो कोनी। हाँ। तो इने को जो कर ले। अबे। उण व्यापारी जान कह्यो, भाई, अठे आ, थने मैं नौकरी माथे राख्यो है। हाँ। किने? राजा वीर विक्रमादित्य ने कह्यो। ओहो। हमें तू मारो काम कर। हाँ। थे कह्यो, कोई नी करे जको काम मैं कर लेऊं। हाँ। तो हमारी आ नाव फसोड़ी है जकी बाहर काढ दूं। अबे। तो राजा वीर विक्रमादित्य बूकियों रो बळ बांध्यो है। हाँ। और डोकरे शिव शंकर महादेव जी ने याद करिया है। हवे। उठे आन उण नाव रे ज्यां ही हाथ लगायो है। हाँ, हाँ। और नाव उठूं पाणी रे मांय रवानी वेगी। ओहो। पन्नालाल होयो इयो। हवे। व्यापारी रे जिता भी आदमी हा। हवे। और व्यापारी हो, बे तो उण नाव रे मों बैठा। हवे। पर नाव रे जी धक्को दियो जी, नाव तो रवाने होगी। एन राजा वीर विक्रमादित्य उठे ही रह गया। लार रह गया। ओहो। अकेला। राजा मन में विचार देख्यो रे, नौकरी तो लगाण व्यापारी कने। हवे। व्यापारी रे कोई नी करे जो काम मने करणो। हवे। मैं काम कर लियो ने हैंग बह गया मों। नाव तो गी परी, ने हमें पाणी रे मों आप लारे जा सको को नी। नी। और व्यापारी ने पछे ठा पड़्यो, अरे वो आदमी लारे रह गयो। हवे। लेकिन नाव घणी भों आई री, हमें पासा जाओ तो पासा आपे जो मोड़ो हो जाई। हवे। खैर देखी जाए, आपे अपणे रस्ते जाओ है, पासा करें, आवते मिलिया तो आपे आदमी ने लेन जाता रहे। ओहो। तो पन्नालाल, बा नाव तो वो व्यापारी तो गयो रो। हवे। अड़नो राजा वीर विक्रमादित्य होले होले रवाना होया। ओहो। उण टापू रे माथे जकी नगरी ही नी। हवे। उण नगरी रो राजा हो। हवे। उण राजा रे एक राजकुमारी। हवे। उण राजकुमारी रो स्वयंवर हो। ओहो। स्वयंवर हो, बारे पोल रे माथे एक मोटो तांबा पत्र बणान लगा दियो। हवे। मोटो पोस्टर। ओहो। उण पोस्टर रे माथे कांई लिखियो तांबा पत्र रे माथे? हवे। कि राजकुमारी रो स्वयंवर है। हवे। राजा वीर विक्रमादित्य आवे अठे, हाँ, हाँ। तो उणने हाथे राजकुमारी रो ब्याव करा दो। ओहो हो हो। राजा वीर विक्रमादित्य देख्यो रे आपे हमें आवड़ा। हवे। और ओमणे हाथे ब्याव करावे या ओमणे जेड़े हाथे ब्याव करावे तो आपे ने तुम्हार देखणो। हवे। राजा उठे उण टापू रे मांय गया है। हवे। और वो राजा बैठो, उनके आप कुण हो? हवे। और मुंडे हूँ मने इयो राजा भेजो, कीकर लागो? ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, भाई, मारो ये एक एड़ो समय हो। हवे। कोई काम वस मैं अठे आयो रो, और राजा विक्रमादित्य कहे जको मूं ज हूँ। ओहो। तो उण नगरी रे राजा, राजा वीर विक्रमादित्य रो बहुत ही अच्छो भव्य स्वागत कियो। ओहो। बहुत अच्छो स्वागत करियो। अरे। और बधान दरबार में लिया। हवे। एन उण राजकुमारी रो ब्याव हवे। राजा विक्रमादित्य रे हाथे करवा दियो। ओहो। अरे बर तो उण हाथे करावणी जो। हवे। और वो कहे नी, करम तो पोटो रगड़ियो वे नी, तो ही छुपे कोनी। हवे। राजा ब्याव कर दियो, उण राजकुमारी ने लेन रवाने होण ढूका। हवे। कह्यो रे जाओ के मैं एक लोरी नाव हवे। और 8-10 सैनिक मैं हाथ मेल दो। ओहो। आपरी नगरी में छोड़ मारा सैनिक आई रहा पाछा। पाछा। ओहो। हमें बा नाव नोखी है पाणी में। हवे। राजा वीर विक्रमादित्य और बा राणी हवे। दो ही उण में बैठा है। हवे। और पाड़े बे सेवका जका भेळा रवाने होया। हवे। एन बेतो बेतो उण समुद्र किनारे लान छोड़ दिया। हवे। राजा ने कह्यो, राजा, अड़नू देखो पन्नालाल, 5 महीना तो हो गया। हवे। बाहर फिरतो फिरतो। ओहो। 1 महीनो बाकी रियो। हवे। एन 1 महीनो बे पुरुषार्थ न भागिए पासा जवाब लेवण वास्ते आवे। हवे। 5 महीना वे गया, वण समुद्र किनारे उतरिया है। हवे। समुद्र किनारे उतर पाला पाला रवाने होया। हाँ। और बेतो बेतो एक कोई मोटी कुटिया आई। हवे। सन्यासी री। हवे। और राजा विक्रम देख्यो रे सन्यासी कोई बाबा बैठा है। हवे। आपे जाओ एना शरण स्पर्श करो। आपणे तो उण सवाल रो जवाब तो हाल तक मिलियो को नी। नी। खैर ईश्वर करी जो होई। हवे। बे उण महात्मा रे कुटिया रे मोय गया है। हवे। और महात्मा राजा रो बहुत ही अच्छो स्वागत करियो। हवे। के राजा पधारो, आप मारे कुटिया रे मोय आया और मारी कुटिया ने आप पवित्र कर दी। ओहो। वे महात्मा हाँ, वो राजा हो, हवे। लेकिन वो राजा कोई महात्मा हूँ कम नहीं हो। ओहो। अरे वो ही एक बहुत ही अच्छो राजा हो। हवे। और महान आत्मा ही वा भी। ओहो। और महात्मा राजी होया। अरे। कह्यो भाई आज राजा वीर विक्रमादित्य अपने अण कुटिया रे मों पधारिया है। हवे। तो महात्मा राजी हो और दो वस्तु दीनी। ओहो। एक तो दीनी एड़ी मोतियों री माला। हवे। और राजा ने कह्यो, राजा आ माला हवे। आप गले रे मों धारण करो। हाँ, हाँ। जणो आप बिल्कुल अदृश्य हो जाओ। हाँ भाई। यानी आपने कोई देख नी सके। ओहो। आप हेंगों ने देख सको। हाँ। लेकिन आपने कोई नी देख सके। हाँ भाई। आ माला पहरियो पछे। हाँ। और एक दिन ही सड़ी, बा सड़ी, आप है जको सड़ी ले, एन जो भी मन में अवधारणा करो कि फलाणी चीज मने प्राप्त होनी चाहिए, हाँ। बा चीज आपने प्राप्त हो जाए। प्राप्त हो जाए। हाँ। ए दो चीज आप ले जाओ। हाँ वे। और विक्रमादित्य ने कह्यो कि राजा, आपरा भाग अच्छा और म्हारा भी भाग अच्छा। हाँ। इण वास्ते आप म्हारे कुटिया में पधारिया। हाँ। और संजोग हूँ आपरो और म्हारो ओ मिलण होयो। ओहो। बाकी राजा, न तो आप अठे आओ, न म्हे उठे आया। आपां रो तो कदी मिलण ही होयो कोनी। हाँ, हाँ। आपणा दोनों रा भाग हा और उण भाग हूँ आपां रो मिलण होयो। अवे। तो बा सड़ी और माला लेन राजा रवाना होया। हाँ। आपरी नगरी रे मों प्रवेश कियो। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य रे एक बहुत ही बड़ो बगीचो हो। हाँ। उण बगीचे रे मों दो माली काम करया। हाँ। वे बगीचे ने पावता, बगीचे रे उण रख रखाव, देख रेख राखता। हाँ। और बहुत ही सुंदर सुहावणो बगीचो हो। ओहो। राजा वीर विक्रमादित्य उण बगीचे रे मों विहार करता, घूमता। हाँ। राजा मन में विचार देख्यो, बेटा यूं करो, राणी ने आपे दोई बगीचे रे मों जाओ और कई जी जठे घूमो, टहलो, फिरो और पछे जाता रहो अपणे नगरी। नगरी रे मों, रावळे में। हाँ। तो बे उण बगीचे रे मों गया है, बे दो माली होमे आया। हाँ। और कह्यो, राजा, आपरो बहुत बहुत स्वागत है। एन आपरे अण बगीचे री मोरे अण जीव हूँ तो मैं बहुत ही वत्ती पाळगेट करी है। हाँ। एन आपने वो बगीचो केड़ो लागो, आप अण बगीचे ने पूरो देखो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य ने बांरी जकी बा विनम्रता बहुत ही अच्छी लागी। हाँ। कह्यो रे, ओ म्हारो बगीचो ने इतनी मेहनत कर रिया है। ओहो। और उन्हें कहीं न कहीं इनाम देणो चाहिए। हाँ। राजा बांरे माथे राजी हुया। हाँ। और बांरो जको वो मिनखपणो पुरुषार्थ देख बा एक ने दे दी सड़ी। हाँ। और एक ने दी री माला। माला। बे महात्मा रे दोई वस्तु दियोड़ी नी, दोई उण मालियों ने भेंट कर दी। ओहो। तो वनमाली बहुत राजी होया। हाँ। कह्यो रे राजा अपणो ख्याल राख्यो और राजा बहुत ही अच्छो इनाम दियो। ओहो। माला रो कायदो हो। हाँ। कि जो भी माला धारण करेला, हाँ। वो मिट जाई, एकदम आपरो शरीर मिटा देई। हाँ। वो तो देख सके, लेकिन उन्हें कोई नहीं देख सके। हवे। और सड़ी लेन जो भी चीज मांगेला, बा चीज बा सड़ी तुरंत हाजिर करा दे। हवे। बे तो दोई न्याल हो गया। एन राजा उठूं हौले हौले आपरे दरबार में गया। हाँ। अड़नू पन्नालाल 6 महीनों में एक दिन ओसो। ओहो। एन अड़ने राजा उण दरबार रे मायने पूग गया। हवे। अड़नू उण भाग्य और पुरुषार्थ दोनों मन में विचार कियो कि आपां ने ही हमें हालणो चाहिए। राजा वीर विक्रमादित्य आपां ने समय दियो। हाँ। और उण टाइम री अडीकतो अडीकतो हमें आज वो समय आई गयो। हाँ। आपणे सोट मोट रो जवाब आज मिल जाई और आपणो न्याय आज हो जाई। वे जाई। ओहो। तो बे उठूं रवाना होया है। हाँ भाई। बे तो सीधा राजा वीर विक्रमादित्य रे दरबार में पूग गया। ओहो। 1 सेकंड एक दिन ही माथे नहीं जावण दियो। ओहो। उणी टाइम पूग गया। हाँ भाई। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, भाई भला आया, बैठो, आपरो स्वागत है। हाँ भाई। कहे, स्वागत तो है, पण लेकिन मैं काम आया हूँ। हाँ, हाँ। अरे भाई, मने ठा है आप कऊँ काम आया हो। हाँ भाई। अरे मैं आपने देख घणो राजी होयो, आप बिराजो। हाँ। और आप जके काम आया हो, मैं राजी राजी आपने वो काम आपरो मैं करूँ। हाँ। तो के राजा, 6 महीनों पहला आप कौल कियो तो। हाँ, हाँ। मोरो न्याय करणो, मोरो दोनों में बड़ो कुण है? हाँ भाई। मैं हूँ भाग्य, ओ है पुरुषार्थ। हाँ, हाँ। दोनों में बड़ो कुण है? अरे। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, हाँ भाई। हमें आप दोनों में बड़े री बात करो। हाँ, हाँ। देखो, मैं आपरे जवाब वास्ते 6 महीना बारे फिरियो। हाँ भाई। 6 महीनों बाद में मने महात्मा मिलिया। ओहो। मैं कोई महात्मा हारू नहीं फिरियो। हाँ। मैं आपरे अण न्याय करणो अण जवाब हारू फिरियो। ओहो। लेकिन भाग्य मारा बढ़िया। हाँ भाई। जणो मने वे महात्मा मिलिया। ओहो। और भाग्य हुई मने दो चीज दीनी। हाँ भाई। एक दीनी माला और एक दीनी छड़ी। हाँ भाई। मैं उठूं लेन तो रवाने होयो। हाँ, हाँ। म्हारा भाग बढ़िया जणो मने मिली गयो, हाँ, भाग आपरा अच्छा जणो मिली। तो मैं लेन रवाने होयो। हाँ। और वन रे मों आयो उण टाइम म्हारा वनमाली दोई बहुत ही अच्छा सेवक हा। हाँ। अरे म्हारे लिए बहुत ही बढ़िया वे पुरुषार्थ कियो है। हाँ। तो वारे पुरुषार्थ हूँ मैं दोई बन देती। ओह। अबे थे देख लो, भाग्य हूँ तो मने मिली। हाँ, हाँ। और पुरुषार्थ हूँ मैं बन दे दी। हवे। तो हमें मोटो कुण? हाँ। तो के ए तो दोई बराबर होया। भाई भाग्य हूँ थाने मिल गई, पुरुषार्थ धक लगियो थे दे दी। हाँ। जणो तो दोनों बराबर ही है। हाँ। तो हुआ, आप में न तो कोई बड़ो है, न कोई छोटो है। हाँ। कि नहीं, भाग्य अच्छा है, चीज पर मिल जावे और कोई पुरुषार्थ करे तो उन्हें चीज मिल जावे। हाँ। बे दोई भाग्य और पुरुषार्थ दरबार रे में हाथ जोड़िया है। हाँ। कहो राजा, आप धन्य हो। ओहो। आप हिम्मत करी। हाँ। वो कहे नी, हिम्मत कीमत होय बिन, बिन हिम्मत कीमत नहीं। ओहो। हिम्मत कीमत होय बिन, बिन हिम्मत कीमत नहीं, करे नहीं आदर कोई रद कागज ज्यूं राजिया। हाँ। मो हिम्मत नहीं वे तो उनी कीमत नहीं है। हाँ, हाँ। और हिम्मत न कीमत दोई नहीं वे तो वो रद्दी कागज जैड़ो है। हाँ। भाई हिम्मत नहीं वे तो कीमत नहीं है। हाँ, हाँ। और हिम्मत न कीमत दोई नहीं है तो कागज जैड़ो है। हाँ, हाँ। रद्दी कागज ज्यों राजिया। हाँ। तो राजा रो वो न्याय हुण और बे अत्यंत राजी हुया। हाँ। भाग और पुरुषार्थ के राजा, म्हे दोई, हमें मैं मनुष्य रूप धारण करन आया हूँ, लेकिन दोई म्हे आपरे हाथे हों। हाँ। आप पुरुषार्थ करो तो ये आपने वा चीज आप धारण करो जकी मिल जाई, और आपरा भाग्य भी बढ़िया है, जकी अच्छी कमाई केवड़ी है, अच्छा भाग्य है, वा चीज आपने हाजिर जरूर हुई। ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य बोने विदा किया और इतनी बात कर उण पूतळी राजा भोज ने कह्यो। हाँ। वे हा राजा वीर विक्रमादित्य। ओहो। एड़ो न्याय करता। हाँ। अरे बे न्याय करता जणो बिल्कुल यो दृढ़ रहता और आपरो संकल्प रहता कि मैं न्याय करूं जको बिल्कुल सही है। हाँ। बने अंतरात्मा में पूरो विश्वास हो। ओहो। इण वास्ते बोरो न्याय कर दियो। हाँ। अगर आप इण सिंहासन ने माथे बैठना चाहो तो आप भी एड़ो न्याय करो। हाँ। एड़ा न्यायिक बणो, मजबूत बणो, जद इण सिंहासन ने आप लायक होला। ओहो। तो राजा भोज उण दिन उण सिंहासन रे माथे बैठनो आणो कर दियो। ओहो। आप एक पे जान पासा आपरे कुर्सी माथे बैठ गया। ओहो। कह्यो काले देखो। ओहो। और आगली बात है, जकी आपे अगले दिन सुणावांला। और अपने हैंग भाई सेणों हाथ जोड़ निवेदन है, कोई गलती हो जावे तो आप बच्चों समझन माफ कर लीजो। और इण चैनल माथे आप ढेर सारो प्यार दियो, एड़ो ही प्यार आप देता रहिजो। और हर रोज एड़ा वीडियो आपरे लिए लेन आया करूँ। चैनल माथे पहली बार आया हो तो अण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, मारवाड़ी हुकारे बातों रो चैनल है। और हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम।